झगड़े करन पिया रुस के गईले बहारा आगिले खजरता जवनिया के आहारा झगड़े करन पिया रुस के गईले बहारा आगिले खजरता जवनिया के आहारा सागर मनोज पिया है कैसे घरावा हो सागर मनोज पिया है कैसे घरावा हो यह सोची बथेला का पार नथुनी पेन्हले बानी छोटा की नथुनिया चमकदार नथुनी पेन्हले बानी यही रे नथुनिया पर सैया मोरली झइले हो यही रे नथुनिया पर सैया मोरली झइले हो ले अइले गरावा के हार नथुनी पेन्हले बानी छोटा की